ਕੋਈ ਵੀ ਡੈਕ ਵਾਲੀ ਨਵੀਂ ਲਾਈਸੈਂਸ ਤੇ ਬਣਾਉਣਾ ਵਾ ਤੇ 50% ਤੱਕ ਜੈਨਰ ਬਾਈਕ ਵੀ ਉਹ ਵੀ ਹਲਕਾ ਕਰਦਾ ਠੀਕ ਆ ਸਮਝ ਗਏ ਤਾਂ ਵੀ ਅੱਜ ਲੈਕਟ੍ਰਿਕ ਬਾਈਕ 50% ਤੱਕ ਲੱਗ ਰਿਹਾ ਹੈ 110 ਆ ਵੀ 110 ਠੀਕ ਹੈ ਦਾਤਾ ਦਾ ਪ੍ਰੋਵਾਈਡਰ ਜਮਾਨਾ 48000 ਰੁਪਏ ਦੇ ਮਾਲਾ ਜਿੰਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਜਿੱਦਾ ਪਾਪਾ ਨੇ ਕਿ ਇੱਕ ਜਿਹੜਾ ਕਾਨੂੰਨ ਨਵਾਂ ਚੱਲਿਆ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਬੱਚੇ 18 ਸਾਲ ਤੋਂ ਘੱਟ ਰੇਜਦੇ ਨੇ ਉਹ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਉਸੇ ਵਾਸਤੇ ਡਿਸਕਸ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਆਏ ਆ ਕਿ ਜਿਹੜੇ ਬੱਚੇ 18 ਸਾਲ ਤੋਂ ਘੱਟ ਵਾਲੇ ਨੇ ਉਹ ਟੂ ਵੀਲਰ ਜਾਂ ਫੋਰ ਵੀਲਰ ਚਲਾਉਂਦੇ ਨੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਪੇਰੈਂਟਸ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹਰ ਇੱਕ ਸਕੂਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਅਸੀਂ ਸੈਮੀਨਾਰ ਲਗਾ ਰਹੇ ਆ ਸਕੂਲ ਪ੍ਰਬੰਧਕਾਂ ਦਾ ਨਾਲ ਵੀ ਸਟੂਡੈਂਟ ਨਾਲ ਵੀ ਔਰ ਜਿਹੜੇ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਪੇਰੈਂਟਸ ਹੈਗੇ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਵੀ ਔਰ ਸਾਡਾ ਬੜਾ ਵਧੀਆ ਇੱਕ ਸਾਨੂੰ ਇਹ ਪਲੇਟਫਾਰਮ ਦਿੱਤਾ ਪ੍ਰਿੰਸੀਪਲ ਸਾਹਿਬਾਨੇ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸੋਧ ਕਰਕੇ ਇਹਦਾ ਫਾਈਨ ਵਧਾਇਆ ਗਿਆ ਜਿਹੜਾ ਸਦਾ ਸਜਾ ਦਾ ਜਿਹੜਾ ਆਪਸ਼ਨ ਜਿਹੜੇ ਵਧਾਈ ਗਈ ਆ। ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜੇ ਹੋ ਰਹੇ ਐਕਸੀਡੈਂਟ ਹੈ ਜਿਸ ਸਕੇ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਨੇ ਐਸਐਸਰ 1 ਕਰੋੜ ਸੇਫਟੀ ਵਾਸਤੇ ਸਾਡੀ ਸਿੱਖ ਸਖਿਆ ਫੋਸ ਬਣਾਈ ਹੈ ਤੇ ਉਹ ਇਸ ਸਕੀਮ ਨੂੰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਨਾਮ ਰਿਸ਼ਤੇ ਕਿਹੜੇ ਕੰਮ ਹੋ ਸਕਦੇ ਆ ਜੇ ਉਹ ਪਰਮਾਤਮਾ ਦੁਆਰਾ ਭੇਜੇ ਹੋਏ ਦੂਤ ਜੋ ਅੱਛਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਨੇ ਕਿਸੇ ਦੀ ਜਾਨ ਬਚਾਉਂਦੇ ਨੇ ਔਰ ਉਹਨੂੰ ਜਲਦੀ ਹਸਪੀਟਲ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦੇ ਨੇ ਪਹਿਲਾ ਇੱਕ ਘੰਟਾ ਜਿਹੜਾ 골ਡਨ ਪੀਰੀਅਡ ਹੁੰਦਾ ਉਸ ਦੌਰਾਨ ਜੇ ਉਹ ਜ਼ਖਮੀ ਹਾਦਸੇ ਵਿੱਚ ਜ਼ਖਮੀ ਹੋਏ ਇਨਸਾਨ ਨੂੰ ਕੋਈ ਹਸਪੀਟਲ ਲੈ ਜਾਂਦਾ ਉਹਦੀ ਜਾਨ ਬਚ ਜਾਏ ਪਿਛਲੇ ਆ ਚੋਂ ਪੰਜਾਂ ਮਹੀਨਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਡੈਥ ਰੇਟ ਸ਼ੋਅ ਹੈ ਜਿੱਥੇ ਉਹਦੀ ਜਾਨ ਬਚ ਸਕਦੀ ਹੈ ਤੇ ਜੇ ਆਪਾਂ ਇਹ ਦੇਖਦੇ ਆ ਕਿ ਜ਼ਖਮੀ ਬੰਦਾ ਪਿਆ ਹੋਆ ਅਸੀਂ ਪੁਲਿਸ ਅੰਦਰ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਵਿੱਚ ਨੇ ਚੁੱਕ ਕੇ ਹਸਪਤਲ ਲੈ ਜਾ ਕੇ ਲੈ ਕੇ ਜਾਵਾਂਗੇ ਤੇ ਜਿਹੜੀ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਆ ਉਹਨੂੰ ਉਹਨੂੰ ਇੱਕ ਜੀਵਨ ਰੱਖਿਆ ਇੱਕ ਸਰਟੀਫਿਕੇਟ ਦਿੱਤਾ ਜਾਏਗਾ ਤੇ ਉਹ ਉਹਨੂੰ ਸਨਮਾਨਿਤ ਕੀਤਾ ਜਾਏਗਾ ਤਾਂ ਜੋ ਜਿਹੜੀਆਂ ਹੋ ਰਹੀਆਂ ਡੈਥ ਆ ਉਹਨੂੰ ਘਟਾਉਣ ਲਈ ਬੈਟਰੀਆਂ ਹੈਗੀਆਂ ਬੈਟਰੀ ਵਾਲੀ ਜਿਹੜੀ ਐਕਟ ਵਾਲੀ ਛੋਟੀ ਆਈ 47 ਇਸ ਰਜਿਸਟਰ ਵਿੱਚ ਹੈਗਾ ਜਿਹੜਾ ਰਜਿਸਟਰ ਹੈ ਨਾਲ ਇਹ ਮੂਨਾਕਾਨੋ ਕਿ ਕਿੰਨੇ ਹਾਰ ਸੇ ਸਾਡੇ ਐਵਰੇਜ ਮੁਤਾਬਕ ਬੰਦੇ ਆ ਦਿੱਲੀ ਦੇ ਕਈ ਐਸੇ ਲੋਗ ਨੇ ਇੱਕ ਹੋ ਚੀਜ਼ ਹੈ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਟੀਵੀ ਤੇ ਸੁਣੀਆਂ ਨਿਊਜ਼ ਪੇਪਰ ਸੁਣ ਲਿਆ ਜਾਂ ਇਸ ਕਾਨੂੰਨ ਦੀ ਲੰਘਣਾ ਕਰਦਾ ਹੋਇਆ ਪਾਇਆ ਗਿਆ ਉਹਦਾ 25000 ਫਾਇਨ ਹੈ ਇਹ ਮਾਪਿਓ ਨੂੰ मैं प्रिंसिपल एग्जेंडर स्कूल सुमन इंगल्स और आज हमारे यहाँ हमने एक सेमिनार आ, अरेंज कराया जिसमें पेरेंट्स अच्छे नंबर में पेरेंट्स एंड हमारे सीनियर स्टूडेंट्स क्लास एट नाइन टेन एलेवन ट्वेल्व में पार्टिसिपेट किया इस आ, सेमिनार में जो ट्रैफिक इंचार्ज मिस्टर दिलजीत सिंह और उनकी टीम है उन्होंने बच्चों को और पेरेंट्स को अवेयर कराया कि नया कानून क्या है और उसके क्या क्या कॉन्सिक्वेंसेस हैं ये सब बच्चों को और पेरेंट्स को पता लगा और पेरेंट्स एंड बच्चे सब ने इसको पॉजिटिवली एक्सेप्ट किया सेकेंडली उन्होंने ये बहुत इंपॉर्टेंट बात बताई कि अगर कोई बच्चा हर्ट हो गया या कोई पर्सन हर्ट हो गया रोड में कोई प्रॉब्लम है तो उसको हमको हेल्प करनी चाहिए और वो हेल्प करने के लिए हम हमें रिवॉर्ड किया जाएगा तो ये बच्चों के लिए और पेरेंट्स के लिए और स्कूल के लिए एक बड़ी बात कही गई है तो बच्चे ये नया कानून को फॉलो करने का पेरेंट्स ने नए कानून को फॉलो करने का प्रॉमिस किया है यहाँ पर हमारे स्कूल का मोटो है बाय लव सम अदर तो हमने अपने बच्चों को हमेशा सिखाया है कि प्यार के साथ सारी सोसाइटी को अपने सर्व करना है मॉर्निंग टाइम देखा गया अभी इस स्कूल में भी काफ़ी बच्चे आए हैं जो ए, 18 ईयर से नीचे हैं तो वो आपकी आप तरफ से कोई कदम नहीं हमारी तरफ से टोटल कड़े कदम है हम उनको स्कूल में एंट्री नहीं कराते हैं उनके व्हीकल बाहर रहते हैं स्कूल में कोई ऐसी एंट्री नहीं है आ, ये आज से नहीं है ये स्टार्टिंग से हमारे यहाँ है कि कोई भी बच्चा जो लाइसेंस नहीं है वो अंदर व्हीकल नहीं रखेगा स्कूल के अंदर एंट नहीं एंटर नहीं, नहीं करेगा के बच्चे जो आते हैं सिक्योरिटी के लिए उनको रोकता है तो उनकी तरफ से बदमाशी भी दिखाई जाती है तो उसके लिए कई बार हमने भी नोटिस किया है कि आ, वहाँ पे गेट कीपर जो रहते हैं उनके साथ कोई भी खड़ा नहीं होता मेरी नर्स वहाँ खड़ी होती है मेरे ड्राइवर वहाँ पे खड़े होते हैं और मेरे सुपरवाइजर वहाँ पे खड़े होते हैं जो स्टूडेंट है कहीं ना कहीं वो बदमाशी भी दिखाते हैं वो बच्चे हैं उनको समझाना हमारा एक्शन लेंगे उनके पेरेंट्स को हम बुलाते हैं उनके पेरेंट्स को गाइड करते हैं कि बच्चों को मॉरल वैल्यूज सिखाइए हम तो वैसे ही सिखाते हैं तो बच्चे बहुत ज़्यादा नहीं करते कभी कभी ऐसे कोई बच्चे करते हैं ऐसे कई पेरेंट्स भी जो गेट के आगे गाड़ी लगा करके अपने बच्चों को लेने जाते हैं आप उनके लिए क्या मैसेज देना चाहेंगे आप उनको क्या कहना चाहेंगे टाइम टू टाइम हम मैसेज देते रहते हैं टाइम टू टाइम हम देते रहते हैं उनको बताते हैं कि एक तो अपना स्पीड लिमिट रखो और गेट के आगे अगर आप पार्क करते हो तो आपको ही नहीं आपके बच्चे को नहीं दूसरे बच्चे भी इफेक्टेड होंगे तो आपके बच्चे भी होंगे साथ में ओके मैम very well thank you